ये दे संगवारी हो, हमन पहुँच गे हन नंदनवन। हमन सबो झन आए हन घूमे बर संगवारी हो। ये दे बढ़िया अभी गेट कर खड़े हन। अभी ये दे सबो झन गाड़ी उतरेन तब खड़े हन एमेर। अउ ये थोड़ा देर में हमन टिकट विकट कटाबो त हमन अंदर डहर जाबो। त चलो संगवारी हो, देखो मोर संग कोन कोन आए। ये दे माँ मन आहे अउ दीदी मन आहे, जीजा घलो हे। अउ ये दे लइका मन तको आहे अउ बहुत झन यहाँ ते घूमे बर तको आहे संगवारी हो। ये दे अउ लइका मन ला सबसे पहिली पसंद आइस ये दे खिलौना, ते मन सब खिलौना देखे बर गे हे। ये दे संगवारी हो, ये दे टिकट कटवात हे जीजा हा। के रुपया टिकट हे? 20 रुपया टिकट हे। अउ लइका मन के 10 रुपया। त ये दे सबो झन खड़े हे, टिकट कटवात हे। ये दे जीजा लाइन में लगे हे। ये दे बेबी अउ टुक टुक। चलो अंदर डहर जाबो। चलो, मम्मी मन तो नहीं आए हैं। गिर गया था। वहाँ पिकनिक चलत मस्त लइका मन के। लइका मन सुंदर हे, त खाली होइस झुलना ह, तब जाके ओमा झूले बर लाग गे आते साथ। हाव, ये दे संगवारी हो, सुंदर से दे मस्त झरना बहत हे, बहुत ही अच्छा दिखत हे दे। संगवारी हो, ये हरे पत्थर चट्टा के फूल। ये दे हमरो घर हेवय, पर इहाँ खिले नइ रिहिस हे। अउ ये दे पहिली बार देखत हव पत्थर चट्टा के फूल। ये पथरी वाला मन के लिए बहुत फायदा होथे। पत्थर चट्टा ल खाली पेट में खाए जाथे, जेकर से पथरी ठीक हो जाथे। अउ ये दे संगवारी हो, एती मस्त ये दे फाउंटेन हे, फुहारा लगे हुए हे, बहुत ही अच्छा लगत हे। त सबो झन ये दे जावत हेवय, अउ मैं पीछे हो गे हव। त चल संगवारी हो, महूँ थोकन जल्दी जात हव। एती संगवारी हो, मस्त शुतुरमुर्ग मन ह एदे चरत हे, बहुत ही सुंदर एदे दू ठन। अउ एती एदे फाउंटेन हे, अउ एदे लइका मन तको फोटो खिंचावत हे। चलो। भैया, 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 भैया। मम्मी, उधर इसके अंदर घुस जाएंगे ना। अब आहे हन संगवारी हमन पक्षी विहार नंदनवन में, एदे एंट्री वाला हे, बहुत ही सुंदर हे संगवारी हो, एदे मस्त हे, लगे हे एदे, बहुत ही अच्छा लगत हे। अब चलो अंदर जाथन। एदे मा इसने पैर ला रख के जा रहिथे, करके जो भी कीटाणु रहिथे हे चप्पल वप्पल में, तो ओकर से साफ हो जाथे। तो चलो संगवारी हो, अंदर में जाथन। गोल गोल घुमात हे, दरवाजा घूम घूम के जाए लगथे। अंदर डहर चलो। देख, टोकरी वाला चेयर लगे हे, बहुत ही अच्छा। चलो अंदर डहर चलो। ये पूरा पिंजड़ा लगे हे। ऊपर में मत चावय करके संगवारी हो, एदे मस्त बहुत बड़े पिंजड़ा लगा हे, ओदे चिड़िया मन भी बैठे हे। पूरा अतना दूर में घूमते रहे करके सब लगे लगे हे। अउ एदे ऊपर ऊपर में सब घुमात हे चिड़िया मन ह, बहुत ही अच्छा संगवारी हो। त चलो, मैं अंदर तक ले जात हूँ। मम्मी। कहाँ है? सुंदर हे। हाँ। एकदम पास में बहुत ही अच्छा है, बहुत अच्छा है। एदे अउ संगवारी बहुत ही सुंदर हे एदे। कैमरा चालू करे, वो भाग गए। एदे, इही जग बैठे रहिस, इही जग। चलो दूसरा डहार, सकरी अब्बड़ वजन हे दादा। ये दे, चले पक्षी विहार, पानी में रहिथे ते वाला। ये दे बस सुंदर हे दे। मस्त दोनों ह। दोनों झन संघरा म बैठे हे। चलो दूसरा जगह जाबो। एदे पीला वाला, पीला वाला मिट्ठू। कहाँ है नानचन रे? क्या खाता है? अपन भाषा में बोलथे संगवारी हो, बस ला खा देथे कहिथे ले। हाँ, तोबा तोबा खाथे ओला। हाँ। सब ला खा देथे ना बेटा। हाँ, चल। अउ दूसरा डहर जाबो का देखे ला? देख, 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 भाग रहा है, वही, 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 देख, देख। मारो, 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 मारो। वो दे आ रहा है, वही दे, वही दे, वही दे। वो दे आ रहा है, वो आ रहा है। वो दे, वो दे, भागे, भागे, भागे। कहाँ है? वो दे। Quack, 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 quack. कुकरी कुकरा बड़े बड़े हे। कलर के तोता। हाँ, बड़े जूता मोजा घलो पहिने हे। बाबू के चप्पल है। कूदूंगा मैं तो आराम से। सबके घूमे के बाद संगवारी हो मेरे होगे खाना पीना शुरू। ये दे बेबी अउ डुगू खावत हे मस्त मैगी के मजा, अउ बेबी खावत हे मस्त मिक्सचर, अउ बाकी सब झन भी बैठ के अपन खावत हे। ओकर बाद हमन ह घर तरफ निकल जाथन। त संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस हे ते कमेंट्स करके जरूर बताओ, अउ आप मन भी कहाँ कहाँ